जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर 36 म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ला देखथन विस्तार ले। बलौदाबाजार जिला के सरसींवा थाना क्षेत्र म एक युवती कना लगातार 7 बछर ले अनाचार करे के मामला आघू आहे। दरअसल सरसींवा पुलिस अउ पीड़ित युवती के अनुसार युवती रेलवे ग्रुप डी के भर्ती परीक्षा देवाए बर भिलाई गए रहिस। उही दौरान आरोपी युवक जयलाल साहू ला कहीं से पीड़िता के मोबाइल नंबर मिल गे, जेकर बाद आरोपी ह लगातार युवती ला फोन मैसेज करके परेशान करत रहिस अउ आखिरकार कोनो तरह ले पीड़ित युवती संग आरोपी के दोस्ती हो गइस अउ कुछ दिन बाद दोस्ती प्यार म बदल गइस। आरोपी नौकरी लगे के बाद शादी करे के बात कह के लगातार 7 बछर तक युवती ले अनाचार करत आत रहिस। पीड़ित युवती ह आरोपी संग शादी के प्रस्ताव रखे हे, फेर आरोपी युवक ह शादी से इनकार करत हे, जेकर बाद युवती अपन परिजन संग सरसींवा थाना म पूरा मामला के शिकायत करिस। बताया जात हे, आरोपी ग्राम जोरा के निवासी हे। अब देखे वाला बात होही के सरसींवा पुलिस ये पूरा मामला ला कतका गंभीरता ले देखथे अउ आखिर कब तक पीड़ित युवती ला न्याय मिल पाथे। पोसे पाले हूँ, तो मैं भी मान जाऊँ हमेशा से। और अभी अभी जो पुलिस में डाले रहिस हवय, तो नहीं लगिस, ठीक है ना, तो वहाँ पे बहुत देर बात रहिस हवय कि मोर नहीं लगिस, तो अपनाए नहीं सकूँ करके। अभी का कुछ कहना है लड़का के शादी लेकर के? अभी वह दूसरे से सगाई भी कर ले है और 1 तारीख कर मंडप है, तो मोला अभी भी पता चलिस, मोला 1 महीने तक तो ब्लॉक कर दे रहिस है। तो मैं ओकर घर गए, घर में गए तो ओकर माँ, ओकर बहन गाली गलौज करके, थूक करके मोला निकाल दिस कि चल नहीं, तो नहीं रखना इसे करके। लड़का पक्ष के द्वारा आप मन करा मारपीट भी करे गए हे, का कुछ है? नहीं, चचा के निकाल दिस घर से। हमारे मामला अभी आई है, एक पीड़िता है, 28 वर्षीय है, वो थाना आकर रिपोर्ट दर्ज करा रही है कि वो अपना मामा के घर चकरदा में रहती है और सरसीवा में ब्यूटी पार्लर चलाती है। 7 साल पहले वह लाई गई थी रेलवे परीक्षा देने। वहाँ आरोपी जयलाल साहू, ग्राम जोरा का है, थाना भटगांव का, उसके साथ उनका जान पहचान हो गया। उसके बाद मोबाइल में बात होने लगी और दोनों में प्रेम प्रसंग हो गया। आरोप ये है कि जयलाल साहू ने इनके साथ शादी करूंगा कहकर